नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. हळयाळात वेगवेगळ्या 2 अपघातात दोघाले दुर्दैवी मरण. हळयाळ तालुक्याच्या 2 वेगवेगळ्या अपघातात 2 जणांचा मृत्यू झाली घटना घडली. काळगिनकोप्प ग्रामाचे मंजुनाथ बसवराज इंगळगी वय 22 हेमी पहिले झालेल्या अपघातात मृत झालेले युवक असून हेमी सदाच्या प्रमाणे सकाळी व्यायामशाळेत वयताना अचानक तेमगेली दुचाकी वाहन नादुरुस्त जाल्ल्यान व्यायामाक न वयता ग्रामाच्या रस्त्यान जॉगिंग सुरू केले जाल्यार दुर्दैवान 2 किलोमीटर अंतर पार करतरेत अपरिचित वाहनान धक्क देऊन जाग्यारच मरण येले. या घटनेची माहिती मेळताच CPI सुरेश शिंगे आणि PSI अमीन अत्तार हेमी घटनास्थळार येऊन परीक्षण करून प्रकरण दाखल करून पुढे तपास करते आसात. तसेच दुसऱ्या अपघात प्रकरणात हळयाळ पोलीस ठाण्याच्या लागून आशिल्ल्या कार्मेल शाळेच्या वळणाचेर एक ट्रॅक्टर गॅरेजात काम करताना शिवमोगाचो मेकॅनिक हबीब खान पठाण वय 52 वर्सां हेमी ट्रॅक्टर दुरुस्ती करताना अकस्मात ट्रॅक्टर चालू जावन हबीबा वयल्यान ट्रॅक्टराचे टायर गेल्ल्यान हबीबाक जाग्यारच मृत जाल्ली दुर्दैवी घटना घडली. ते ट्रॅक्टर सीधा फुडले कंपाऊंडाच्या पेगाऱ्याक आदळन पेगार मोडन एक बायकाक धडक देऊन नंतर आनी एक ट्रॅक्टर ट्रेलराक धडक दिली अशी बातमी प्रसार माध्यमाक कळयला. अरबी समुद्रात 27 खलाशाले मच्छीमारी बोट कोस्ट गार्ड कर्मचाऱ्यांनी रक्षण केली. कारवार गोंय राज्याची पणजी नोंदणीची क्रिस्टोरिया नावाची बोट हवामानात बिघाड जावन इंजिनात तांत्रिक समस्या जावन वाऱ्याच्या वेगान दिशाहीन जावन व्हावत गेली. 2 दिवसांच्या कोस्ट गार्डान अथक प्रयत्नान नेटवर्क संपर्क तुटिल्ल्या या 27 खलाशाल्या मच्छीमारी बोटीचे रक्षण केले. कारवार अंकोलाच्या बेलेकिरीच्यान 20 ते 30 नाटिकन मैल अंतरा भायर गेल्ल्या या बोटीचो शोध घेऊन कोस्ट गार्डान 27 खलाशी आणि बोट सुरक्षित बेलेकिरी बंदराचेर हाडली अशी माहिती प्रसार माध्यमाक दिला. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. रान माजराली शिकार करूक वागटान जीव गमयलो. शिरसी कारवार जिल्ह्याच्या शिरसी तालुक्याच्या निर्नळी ग्रामात एक रानटी माजराक धरूक वागटान तेका झपय मारूक म्हूण उडील तेन्ना अकस्मात वयर आशिल्ल्या विद्युत हाय टेन्शन लायनीक संपर्क जाल्ल्यान वागूट जाग्यारच मरण पाविल्ली घटना घडली. हे रान मांजर एक रुखावयल्यान दुसऱ्या रुखार उडी मारता तशेंच पयस बी तेका उडी मारूं येता अशें म्हणटात. तेका धरूक म्हण वागटान वयर रुखार चढन तेका शिकार करूंक प्रयत्न करताना अकस्मात हाय टेन्शन विद्युत लायनीक संपर्क जाल्ल्यान वागूट त्या लायनीरूच शिरकले. नंतर ही बातमी अरण खात्याक कळतरेच तेमी त्या वागटाक काडन पंचनाम करून पुढली कारवाई केली. ಅವತ್ತು ಮಹೇಂದ್ರನ್ ಅವ್ರಿಗೆ ಸಿಕ್ಕಿತ್ತಲ್ಲ ಒಂದು ಗಂಡು ಒಂದು ಹೆಣ್ಣು ಒಟ್ಟಿಗಿತ್ತು ಅಂತಂದ್ರೆ ಅದೇ ಅದೇ ಒಳಗಡೆ ಇರ್ಬೇಕು ಒಂದು ಮರಿನೂ ಅದೇ ಮರದಿಂದ ಹಾರದೇನೆ ಗಂಡು ಆಗಿತ್ತು. ಕೈ ಹಿಡ್ಕೊಂಡ್ಬಿಡು ಮಹಾಬಲೇಶ್ವರ್, ಕೈ ಹಿಡ್ಕೊಂಡ್ಬಿಡು ಬಿಡು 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 ಬರ್ಲಿ ಕೆಳಗೆ ಬರ್ರಿ ಬಿಡು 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 ಬಿಡು
ಇಲ್ಲಿ ಮಲಗಿಸ್ಬಿಡು, ಡಾಕ್ಟರ್ ಬರ್ತಾರೆ. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, घरप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.